सीएम भूपेश बघेल सरगुजा जिला ल दिहिस 633.88 करोड़ रुपया के 110 विकास कार्य के सौगात। मंत्री सिंहदेव समेत कई मंत्री रहिन मौजूद। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह कहिस के किसान आंदोलन पीछू अइसन लोगन हे, जेला खेती किसानी ले नइ हे कोनो मतलब। आंदोलन म केवल अर्बन नक्सली अउ टुकड़े-टुकड़े गैंग हे शामिल। बृजमोहन अग्रवाल के बयान ऊपर कांग्रेस करिस पलटवार, कहिस आंदोलन करइया किसान मन ला अर्बन नक्सली अउ टुकड़े-टुकड़े गैंग कहे ऊपर माफी मांगय भाजपा। रमन सरकार के याद दिलात हुए कहिस के पाछू सरकार म हर बोरा रमन टैक्स देवय किसान। किसान आंदोलन ल लेके मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जलाइस जियो के सिम। अंबानी के उत्पाद के बहिष्कार करे के करिन अपील। कहिस किसान मन के उत्पाद ल न जावन दन पूंजीपति कना। सुकमा के रामाराम से बगैर माटी लेहे वापिस आइस राम वन गमन रथ। सर्व आदिवासी समाज रथ के जमके करिन विरोध। कहिस रामाराम से राम के नइ हे कोनो वास्ता। धमतरी म बइठे हड़ताली कर्मचारी ऊपर राज्य सरकार एक्शन के तैयारी म, सचिव ह कलेक्टर ल कार्रवाई के दिहिस आदेश। एती हड़ताल म बइठे पटवारी संघ के दू टूक, डरने वाला नइ हन, हड़ताल रही जारी। राजधानी म मानवता शर्मसार, बाप ह 8 बछर के सौतेली बेटी ले करिस दुष्कर्म। खमतराई थाना इलाका के रावांभाठा निवासी आरोपी बाप शंभू बिंद ल पुलिस करिस गिरफ्तार। राजनांदगांव के जंगलपुर म बइला गाड़ी म बारात निकलवइया एनआरआई के खुलिस पोल, निकलिस दू लइका के बाप। पाछू दिन शहीद के बहिनी ले करे रहिस बिहाव। परिजन थाना म कराइन शिकायत दर्ज। पति, ओकर मां अउ पिता ल पुलिस करिस गिरफ्तार। अउ मौसम के मिजाज अभी रही बदले बदले। प्रदेश के कई इलाका म छाए रही बादर, गिरही पानी। एक दू दिन के बाद ही मौसम होही सामान्य। बादर छटे के बाद बाढ़ही जाड़।